सिंधु चैनल में अवां सभिनीनि जी दिली आजियां। असां चूंड सिंधी कहाणियूं किताब जेको डॉक्टर प्रेम प्रकाश एडिट कयो आहे उन ते उन्हनि जो असीं मुआयनो करे रहिया आहियूं, ॾिसी रहिया आहियूं। उन में जेके कहाणियूं शामिल आहिनि असां अॼु ताईं 16 कहाणियूं ॾिसी आया आहियूं। हाणे हलूं था पिया 17हीं कहाणीअ ते। नएं कमरे खां पोइ अचे थी पई रिढूं, कंहिंजी लिखियलु आहे? मोहनदीप जी। मोहनदीप नई पीढ़ीअ जो कहाणीकार ऐं नाविल नवीस आहे। अंग्रेज़ीअ में स्वतंत्र लेखन हिन कमु कयो आहे। नौकिरी पेशा जेके कंदड़ किरदार आहिनि उन्हनि खे ई जेको आहे पंहिंजी तिखी नज़र सां ॾिसे थो पियो ऐं उन्हनि खे पंहिंजी कहाणियुनि में, पंहिंजी रचनाउनि में ॾाढे सुहिणे नमूने सां थो चिटे पियो त हीअ कहाणी बि हिकु उन ई तरीक़े जी कहाणी आहे, रिढूं। किरदार 8: रवि आडवाणी, मंजरेकर, पटेल, मिस डिसूजा, भावना, हेड क्लर्क, मिसिस जोशी एंड यूनियन जा कार्यकर्ता वग़ैरह वग़ैरह। ही ऑफिस जो चिटो आहे, इन करे यूनियन जा कार्यकर्ता बि हिन छुटिया आहिनि। कहाणीअ जी कथा वस्तु सरकारी नौकिरी कंदड़नि जी पघार ऐं यूनियन जे नोटिस ते ॿधलु आहे। कहाणी जी कथा मुंबईअ जे वीटी स्टेशन तां शुरू थी थी जेका कंहिं ऑफिस ताईं पहुची करे ख़तमु थी थिए। रवि सरकारी ऑफिस में नौकिरी कंदड़ आहे। अॼु बि लोकल ट्रेन मां लहंदे खेसि डपु आहे त देरि सां पहुचण जे करे किथे संदसि जे कॉलम में क्रॉस न लॻी हुजे। कॉलम छा जो? हाज़िरीअ जो रजिस्टर, जेको हाज़िरी रजिस्टर ऑफिस में हूंदो आहे उनजे साम्हूं रोज़ु हाज़िरी थींदी आहे त उन कॉलम में क्रॉस न लॻी हुजे। ख़ैर, क्रॉस खां त बचे थो, पर यूनियन जो निकितल सर्कुलर संदसि मथे जो सूरु थी थो पवे। यूनियन जी घुर आहे त सभिनी सरकारी नौकरनि खे हाउस रेंट ॾिनी वञे। डिमांड पूरी न थियण ते यूनियन सॾु ॾिनो आहे त को बि कर्मचारी पघार न वठे। पघार न वठण जो सॾु ई कहाणीअ जी कशमकश जो केंद्र आहे, कहाणीअ जो सेंटर पॉइंट आहे। महीने जे आख़िर में पघार न मिले त घर जूं ज़रूरतूं कीअं पूरियूं थींदियूं? सभिनी जा पंहिंजा पंहिंजा मसइला आहिनि, पर यूनियन जो सॾु उन जे ख़िलाफ़ु केरु वञण जी कंहिं में बि हिमत कान्हे का। जेको ख़िलाफ़ु वेंदो उहो ब्लैक शीप यानी कारी रिढ चवाईंदो। हा, सभु रिढूं ई त आहिनि। कहाणीअ में लेखक यूनियन जे बारे में वीचार रविअ जे मार्फत हिन रीति पेश कया। कीअं थो पेश करे? हूअं मूंखे लॻंदो आहे त यूनियन वारा फ़क़ति पंहिंजे नाले जे पुठियां आहिनि। हुननि जी पॉलिटिक्स मूंखे अपील न कंदी आहे। संदन फ़ैसिलनि पुठियां इंसानु न हूंदो आहे, पॉलिटिशियन्स हूंदो आहिनि। रविअ कुर्सी सोरे उथंदे चयो। पेज नंबर 140 ते। मसइलो आहे पहिरीं पघार केरु वठे ऐं यूनियन जी नाराज़गी मोल केरु खणे। मिस डिसूजा अधु ॾींहं जी छुटीअ खां पोइ दफ़्तर में रुॻो पघार वठण जे लाइ आई आहे। तंहिंखे ख़बर थी पवे त पघार न वठणी आहे त संदसि वीचार लेखक हिन रीति छुटिया आहिनि: असांजो पघार आहे, असांजी मर्ज़ी, वठूं न वठूं। यूनियन घर असांखे महीने जे आख़िर में पघार न मिले त घर जूं ज़रूरतूं कीअं पूरियूं थींदियूं? असांजो पघार आहे, असीं मर्ज़ी, वठूं न वठूं। यूनियन घर असांखे अची हेल्प कंदी छा? मूंखे शाम जो पिक्चर ते वञिणो आहे। यूनियन जो सेक्रेटरी टिकट वठी ईंदो। इहा सटायर थी करे पई मिसिस डिसूजा। पघार वठण खां पोइ यूनियन जे ॿिनि कार्यकर्ताउनि खे ॾिनल जवाबु संदसि बुर्दबारीअ जो सबूत था ॾियनि त यूनियन जे सर्कुलर पढ़ण खां पोइ हुन पघार छो वरितो। हा, पढ़ियो हुउमि ऐं मूंसां वधीक न ॻाल्हायो। मां तव्हांखे यूनियन खे चङी तरह सुञाणां। मूंखे पघार वठिणो हो ऐं वरितमि। बास्केट सोरे कमु कयो। ॿई वॉलंटियर्स फिका थी मोटी विया, यानी हिकु औरत जे जवाब खां डिॼी करे भॼी वियारी। डिसूजा, मांजरेकर ऐं ॿियनि बि पघार वरिती। रवि बि हिमत करे पघार वठे थो, पर संदसि मन कम में ई नथो लॻे। केॾी महिल दीवार ते लॻल घड़ियाल ॾांहुं त केॾी महिल सेक्शन जे दरवाजे ॾांहुं निहारींदो थो रहे। मांजरेकर सां चांहि पीअण लाइ वञी रहियो हो जो यूनियन जे कार्यकर्ता साम्हूं अची सुवाल थो करेसि। तंहिंखे जवाबु तमामु आज़ीज़ीअ वारे नूंहं सां थो ॾिए। कीअं थो ॾिए? तोखे ख़बर आहे, मां हमेशह यूनियन सां आहियां। लास्ट ईयर तव्हां स्ट्राइक कई हुई त मां शामिलु कोन थियोसि। हा, अॼु बि पघार न वठां, पर सख़्तु ज़रूरत हुई।
मुंहिंजो पुटु आहे अस्पताल में, उते पैसा ॾियणा आहिनि, मजबूरी ॿुधाए करे ऐं पघार वठण जो मसइलो थो करे, जॾहिं हुनजो पंहिंजो अधिकार आहे, पंहिंजो पावर हुनखे वठिणो आहे, पर हुनखे इस्तेमालु करण जे बदिरां ॾिजे थो पियो। कहाणी जो रवि किरदारु हीसियल निमाणो ऐं आज़ियूं न्याज़ियूं कंदड़ सिंधी समाज जी पैरवी कंदड़ आहे। उते ॿिया किरदार बुर्दबार आहिनि। कहाणी जी कशमकश ॾाढे सुहिणे नमूने चिटियल आहे। कहाणीअ जो मक़सदु बुर्दबार थी हालतुनि सां मुक़ाबिलो करणु आहे, न कि बेवस बणिजी करे जीअणु। आख़िरी लाइन उनजो संदेश थी ॾिए त मन में पाण ते खार खाइणु लॻो त मांजरेकर कीअं ईअं ई टारे वियो ऐं मूंखे कूड़ बि ठाहिणो पियो ऐं आज़िज़ी बि ॾेखारणी पई डिसूज़ा जी भेंट में, त मां पाण खे नंढो बेवस कुओ पिए महसूसु कयाईं। इहो असांजो रिढूं न, हिकु भेड़ चाल चवंदा आहिनि न, हिकु रिढुनि जे धण खे जेकॾहिं पहाड़ ते चढ़णो हुजे त हिकु रिढ खे ई चढ़णो पवंदो आहे, बाक़ी रिढूं जेको आहे उन्हनि जो पुठियां पाण ई चढ़ी वेंदियूं आहिनि हली। त हिते बि उहो ई कमु थियो, हिकु ॼणे खे पघार वठणी हुई, पर शुरूआति केरु करे, उहा शुरूआति डिसूज़ा कई ऐं डिसूज़ा जे शुरूआति करण खां पोइ सभिनी पघार वरिती आहे, छो जो पघार जी ज़रूरत सभिनी खे हर महीने जी आख़िरी तारीख़ुनि में थींदी आहे। सरकारी मुलाज़िमनि खे पंहिंजो घरु हलाइणो आहे त हुननि जो बजट जेको आहे उहो पघार ते ई हूंदो आहे। त उहो रवि जेको आहे असांजो निमाणो हीसियल सिंधी किरदारु हुनजी नुमाइंदगी थो करे, बाक़ी ॿियनि समाजनि जे किरदारनि खे लेखक बुर्दबार ठाहे करे असांजे साम्हूं पेश कयो आहे। हलूं था अॻियां। भगल घड़ो, लेखक हरि हिमथाणी। हरि हिमथाणी 13 फरवरी 1933 ते जनम वरितो सिंध जे ॻोठ हिसब में, ऐं अजमेर में 1 दिसंबर 2020 ते आख़िरी साहु वरितो साईं जे दर वञी करे अघाणा। सिंधी कहाणी ऐं उपन्यास लिखंदड़ आहे। अॼु ताईं संदसि 11 उपन्यास ऐं 9 कहाणी संग्रह छपिजी चुका आहिनि। उॾामंदड़ अरमान ते साल 2000 में साहित्य अकादमी हिननि खे इनाम ॾिनो आहे। हिन जो कहाणी संसार वधीक कथा ऐं भावना प्रधान आहे। उन्हीअ में इंसानी दर्द जो जज़्बाती दरियाव आहे। हाणे हिन कहाणी जा किरदार ॾिसूं था। 3 आहिनि। मां किरदारु, पाणी पीअण वारो शख़्स, नौजवान हिकिड़ी छोकिरी पाणी पीअण वारी, ऐं कुझु ॿिया हुनजे आसपास जा किरदार। कहाणीअ जी कथा वस्तु गर्मीअ जे मौसम में बगीचे में घुमणु अचण वारनि खे पाणी पियारण ते ॿधल आहे। हीअ कहाणी तॾहिं जी आहे जॾहिं पाणी बोतलुनि में कोन विकामजंदो हो। अॼुकल्ह त पाणी जी बोतल थी विकामजे पई। तॾहिं मटके में ॿार या ग़रीब छोकिरा छोकिरियूं पाणी खणी करे जेके बगीचे में घुमणु ईंदा हुआ उन्हनि खे गिलास में पियारींदा हुआ। हीअ उन वक़्त जी कहाणी आहे। भगल घड़ो अजमेर जी अनासागर झील जे किनारे ते ठहियल बारादरी ऐं पहाड़ीअ ते ठहियल हनुमान मंदर जे पस मंज़र में लिखियलु आहे। कहाणीअ जी कथा बगीचे में घुमणु ईंदड़ माण्हुनि खे घड़े में थधो पाणी खणी विकण वारी हिकु छोकिरीअ ऐं बगीचे में वेठल हिकु शख़्स ते ॿधल आहे। जवान छोकिरी चेल ते घड़ो रखी हुन शख़्स खे पाणी पियारे रही आहे। शख़्स जूं नज़रूं जेके आहिनि उहे छोकिरीअ जे कमसिन जवानी तरफ़ वधीक आहिनि। हू पाणीअ सां गॾु शरीर जी प्यास मिटाइण थो चाहे। हुनजी नज़र खे लेखक हिन रीति थो चिटे। हू गिलास मां पाणी ढुक ढुक करे ईअं पी रहियो हो ॼण शराब पीअंदो हुजे। साॻिए वक़्तु संदसि नमकीन बदन खे चुंझुनि अखियुनि सां घूरे पई ॾिठाई। हुनखे गोॾनि ताईं घाघरो पियल हो, पेट उघाड़ो ऐं चोली एतिरी तंग ऐं नंढी जो उन में उर ॼण अणपूरा अंग ढकियल हुअसि। अभोगा ऐं परेशान जुल्फ़ संदसि अबोझाईअ में वधीक इज़ाफ़ो आणे रहिया हुआ। लेखक न रुगो छोकिरीअ जे जवानीअ जो पर अनासागर ते शाम जे वक़्तु सिज लहण वक़्त जे नज़ारे खे बि सुहिणनि अखरनि में चिटियो आहे। साम्हूं हनुमान मंदिर ॼण गुलाबी चादर विछाए छॾी हुई, पर परे खां ईअं लॻो त गोया चंद्रलोक जूं अप्सराऊं पहाड़ीअ ते पसार करण लाइ लही आयूं हुयूं। हवा में खुमारीअ वारी ख़ुशबू भरियल हुई। लेखक कहाणीअ जे किरदार जे इंतज़ार जी कशमकश, बरसाति खां पोइ अंधेरे में सुनसान जॻह ते छॾियल संदसि साइकिल ऐं नांग जो वीचार उन्हनि खे बि पुर अंदाज़ तरीक़े सां चिटियो आहे। कहाणीअ जो उद्देश्य ग़रीबी ऐं बेवसीअ सां गॾु ग़रीब छोकिरियुनि खे पुरुष कीअं न पंहिंजी हवस जो शिकार थो ठाहे ॾिसण थो अचे। कहाणी जो आख़िरी हिसो इन्हीअ खे चिटो थो करे त लैम्प पोस्ट जी झकीअ रोशनीअ में ॾिठुमि त हू उहो ई शख़्स हो ऐं उहा ई
पाणी पियारण वारी छोकिरी संदसि भरिसां मिटीअ जो घड़ो भॻो पियो हो। हीअ आहे कहाणी भॻल घड़ो हरी हिमथाणीअ जी। माना जेकॾहिं केरु शराफ़त सां ज़िंदगी जीअणु चाहे त हू ज़िंदगी जीअण लाइ असांखे अॼु जी दुनिया जो माण्हू नथो ॾिए, त असांखे बुर्दबारीअ सां पंहिंजो पाण खे बचाए रखिणो आहे। उन जो संदेश थी ॾिए पई। उते ई ग़रीब आहे, उनखे पंहिंजी रोटी कमाइणी आहे, त कंहिं मजबूरियुनि सां उनखे पाण सां गॾु समझौतो बि करिणो थो पए। इहा हिन कहाणीअ जो उद्देश्य आहे। नेक्स्ट कहाणी आहे अर्थीअ सां गॾु। लेखक आहे लक्ष्मण भंभाणी साहिबु। उन्हनि जो जनमु थियो आहे 17/11/1938 ते। जयपुर जा रहंदड़ आहिनि। अॼु बि असां सां गॾु आहिनि। बहुमुखी शख्सियत जो मालिक आहे, जंहिं अदाकारी हिदायतकारी सां गॾु साहित्य जी कहाणी ऐं एकांकी जी शाखा ते पंहिंजी कलम आज़माई कई आहे। हीअ हुनजी कहाणी आहे। अचो अॻियां था हलूं। मुख्य किरदार हुननि जा 4 आहिनि। पहिरियों निर्मल, ॿियो मुरली, टियों निर्मल जी ज़ाल ईश्वरी ऐं चौथों मां किरदार ऐं कुझु ॿिया। कहाणी जी कथा वस्तु निर्मल किरदार जे सहुरे जे हिन दुनिया मां गुज़ारे वञण ऐं उन्हीअ जे अंतिम संस्कार ते ॿधल आहे। कथा निर्मल जे घर खां शुरू थी शमशान घाट ताईं पहुचे थी। निर्मल जो सहुरो गुज़ारे वियो आहे। तंहिंजी ॼाण मिलण खां पोइ कहाणीअ जो किरदारु ऑफिस मां छुटी वठी अंतिम क्रिया में शामिलु थिए थो। प्राणीअ जी अर्थी कुलनि ते खण ऐं उनजे जे रस्ते में जेके नज़ारा पैदा थियनि था, उन जो तिखो चिट आहे हिन कहाणीअ में। पीउ जे गुज़ारे वञण ते धीउ जे मन जी हालति खे लेखक हिन रीति चिटियो आहे त ईश्वरी बि कंहिं न कंहिं नमूने रस्ते ताईं पहुचण में कामयाबु थी वई आहे। संदसि पुठियां 2-3 ज़ालूं आहिनि जंहिं खेसि रोकण में असमर्थ आहिनि। संदसि घोट निर्मल खेसि सम्झाए वापसि वञण जी प्रार्थना थो करे। हिन खे अंदरि वठी वञो, महिरबानी करे जोरीअ घिले वञोसि। ईश्वरी जोश में आहे। ज़ालुनि खां पाण छॾाए थी ऐं अर्थीअ जे पुठियां अची थी पहुचे। इहो हिकु धीउ जो हिकु नैसर्गिक प्यारु जेको आहे पीउ सां, त उहो पीउ खे विछड़ंदड़ नथी ॾिसी सघे, उहो हिन कहाणीअ में लेखक चिटियो आहे। निर्मल जो दोस्त मुरली अॻियां वधे थो ऐं यकदमि खेसि ॿिन्ही ॿाहुनि खां पकिड़े घर ॾांहुं वठी वञे थो। मर्द जी ताक़त अॻियां ईश्वरी ढिली थी वञे थी। हिते लेखक जी हीअ हिकु सिट ई कहाणीअ जो करंगो आहे, यानी कहाणीअ जी रीढ़ जी हॾी आहे। त मुरली हिकु तरह खेसि भाकुर पाए वठी वञी रहियो हो। संदसि साड़ीअ जो पलांद कुल्हे तां लही चुको आहे। अर्थी शमशान तरफ़ वधी रही आहे। कुल्हो ॾींदड़ थोरी देरि में थकिजी चुका आहिनि। हाणे हिक ॿिए ॾे आजीजीअ वारी नज़रुनि सां निहारे रहिया आहिनि त केरु अॻियां अची हुननि जी जान छॾाए। तंहिंखे लेखक हिन रीति चिटियो कयो आहे त मां अॻियां वधी काईअ जे भरिसां अचां थो त हिकु कुल्हो ॾींदड़ ॿाॾाईंदड़ नज़र सां मूं ॾांहुं निहारे थो। संदसि अखियुनि में इल्तिजा आहे त यार मूंखे हिन बार ढोइण खां छॾाए। लेखक पूरे रस्ते में अर्थीअ सां गॾु हलंदड़नि शख़्सनि जे वीचारनि खे सुहिणे नमूने चिटियो आहे। शख़्सनि खे पंहिंजनि धंधनि जी, संदनि स्वार्थीअ जी चिंता आहे। अर्थीअ ते सुम्हियल ऐं उन खे खणी हलण वारनि जी चिंता न आहे। न ई हिननि खे फ़ानी दुनिया मां खेनि बि हलणो आहे त पंहिंजनि कर्मनि जी का चिंता आहे। अर्थी शमशान में पहुचे थी। उतां जो बि चिट लेखक चिटियो आहे त मुरली शमशान पहुचण जे घणी देरि खां पोइ थो पहुचे त संदसि खां सुवाल थो करे। तंहिंजो जवाबु जरा निर्मल जी वाइफ खे संभाले अंदरि वठी आयो हुउसि न। मुरली पंहिंजी सफ़ाई ॾियण में हिबके थो ऐं तगड़ो अॻियां वधी थो वञे। शमशान में बीठल हिकु शख़्स जो निर्मल जे बारे में वीचार छा आहे, तंहिंखे हिन रीति लेखक चिटे। मां तोखे सच थो चवां त निर्मल सहुरे जी सॼी मिल्कियत खे फॿाईंदो। अड़े हू रुॻो ॾिसण जो सिधो आहे, बाक़ी अंदर जो। पीउ जी हिकु ई सिदकी लधी धीउ आहे ऐं न्याणो सॼी मिल्कियत त धीउ ऐं न्याणे जी आहे न। लेखक सभिनी जा वीचार न पर नियत खे चिटियो आहे। अर्थीअ खे अग्नीअ जे हवाले कयो थो वञे। ही आहिनि अर्थीअ में असां गॾु हलंदड़नि जा चिट।
तंहिंजी ॻाढ़ाण ते चहिरो तंहिंजी ॻाढ़ाण चहिरे ते पइजी रही आहे, तंहिंखे हिन रीति चिटींदे कहाणी ओज ते थी रसे। यानी जेॾी महिल अर्थी खे बाहि ॾिनी वई आहे, हली अग्नि जे हवाले कयो वियो आहे अर्थीअ खे, त उनजो जेको नज़ारो आहे उहो कहिड़े तरीक़े सां लेखक चिटियो आहे। शोलनि जी ॻाढ़ाण ॿिनि चरनि ते पइजी रही आहे, निर्मल ऐं मुरलीअ जे चहिरे ते। हिकु चहिरो पाकीज़गीअ सबबु ॻाढ़ो नज़र अची रहियो आहे ऐं ॿियो चहिरो अलाए शर्म विचां, अलाए मन जे पाप जे अहसास विचां ॻाढ़ो थी वियो आहे। कहाणीअ में मां किरदार जी कशमकश वधीक चिटी थी थिए त हिन संसार में कहिड़ा न अजीब इंसान आहिनि जेके कंहिं शख़्स जे दुनिया मां चालाणो या गुज़ारे वञण खां पोइ बि पंहिंजनि गंदनि वीचारनि, दिलि में लिकल बदनियत खां पाण खे आज़ो नथा कनि ऐं मौक़े जी तलाश में आहिनि, पंहिंजो मतिलबु सिद्ध करण में लॻल आहिनि। हीअ असांजी लक्ष्मण भंभाणी जी कहाणी अर्थीअ सां गॾु वरी अॻिते वरी मिलंदासीं। जीअं सिंध जीअं सिंधियत खे चाहण वारा, नमस्कार।